ایک مرتبہ تشریف لاتی ہیں، کام کر رہی ہوتی، آواز آتی ہے بیٹی فاطمہ میں آ جاؤں، کیونکہ حضور اکرم صلی اللہ علیہ وسلم کبھی بھی گھر میں اجازت کے بغیر نہیں آتے تھے. کہا بیٹی بہت کام کرتے ہوئے تھک گئی. کہا ہاں بابا میں کام کرتے ہوئے کبھی کبھار تھکن محسوس. کہا بیٹی میں تمہیں ایک ایسا تحفہ دیتا ہوں کہ جو کبھی بھی تمہارے لیے تھکن کا باعث نہیں بنے گا، اور وہ تسبیح حضرت فاطمہ زہرا سلام اللہ علیہ ان کو دی گئی. یہاں تک تو گفتگو ہو گئی اور علماء بیان کریں گے. بعض باتیں ایسی نقل کر دی جاتی ہیں جو شان علی مرتضیٰ علیہ السلام اور جناب فاطمہ زہرا کے اس میں نہیں. دیکھیں امام علیہ السلام جو ہیں وہ ہمارے عقیدے کے لحاظ سے معصوم ہیں، ٹھیک ہے، جناب فاطمہ زہرا سلام اللہ میں معصوم ہیں. ایک واقعہ نقل کیا جاتا ہے کہ ایک مرتبہ حضرت علی نے جناب فاطمہ سے کہا اتنا مال آیا غنیمت کا، جاؤ اپنے بابا سے کوئی کنیز دے دیں. وہ جاتی تھی واپس آتی تھی، جاتی تھی الگ الگ واقعات نقل ہوئے. میں اس بات کو واضح کر دوں کہ ایسے واقعات بہت سے تاریخ میں ہیں جن میں بزرگوں کی بڑی بے احترامیاں موجود ہیں. اگر ہم کم از کم ان کو بیان کرنے سے پہلے، جیسے مثلا صبح بات ہوئی کہ حضرت علی علیہ السلام جو ہیں وہ دوسری شادی کرنا چاہتے ہیں، میں وہ حدیث نقل لے کر آیا ہوں جس میں یہ روایت نقل کی جا رہی رسول اکرم سے کہ رسول اکرم نے فرمایا علی اللہ کے نبی کی بیٹی اور اللہ کے دشمن کی بیٹی ایک گھر میں جمع نہیں کر سکتے تم. اب دیکھیے ایسی حدیث کو ہم کیسے قبول کر سکتے ہیں کہ اللہ سبحانہ وتعالیٰ کے نبی اس بات کو بیان کر رہے ہیں کہ تم، جب یہ بات آتی ہے نا کہ امیر علیہ السلام دوسری شادی کرنا چاہتے تھے، تو وہ حدیث جو یہاں پر نقل کی گئی اور میرے پاس سارے ریفرنس موجود ہے، اس میں ہے کہ رسول اکرم نے فرمایا کہ علی تم اللہ کے نبی کی بیٹی اور اللہ کے عدو کی بیٹی کو ایک ساتھ جمع نہیں کر سکتے. کیا امیر المومنین علی بن ابی طالب علیہ السلام، جن کے بارے میں رسول اکرم فرماتے ہیں برز الایمان کلہ علی الکفر کلہ، وہ اس طرح کا کوئی عمل کرنے کا ارادہ بھی کریں گے. آج چیزیں بہت ہیں، تاریخ میں نہیں ہے کہ امیر المومنین علی بن ابی طالب علیہ السلام پر 90 سال تک جمعے کے خطبے میں اور نماز عید میں لعن ہوا ہے. بالکل ہے نا. تو اب ان چیزوں کو لا کر اور ان مسائل کو مطرح کر کے بہتر ہے کہ ہم ایسی چیزوں کو لائیں جس سے دل آزاری نہ ہو اور ان کے احترامات بھی اپنی جگہ پر باقی رہیں. مثلا آپ کا اپنا عقیدہ بھی ہے، آپ کے اپنے مسائل بھی. مثلا یہ جو تفسیر کی گئی ہے کیا کہتے ہیں لا تقربوا الصلاۃ وانتم سکارا، نماز کے نزدیک مت جانا جبکہ تم نشے میں ہو. کتنے مفسرین نے کیا تفسیر کر ڈالی ہے، نعوذ باللہ کس کے بارے میں ہے. جی میں اس سے آگے تو نہیں کرتا. تو کیا ایسی ساری جس زمانے میں مولا کائنات امیر المومنین علی بن ابی طالب علیہ السلام پر ممبروں پر لعن رہا ہو، اس زمانے میں اور کیا نہیں ہوا ہوگا. بہت کچھ ہوا ہوگا، بہت کچھ ہوا. تو میں یہاں پر آج جناب فاطمہ زہرا سلام اللہ علیہ کے دن کو جو منایا جا رہا ہے، احترام کے ساتھ عرض کرتا ہوں کہ ہم ان چیزوں کو لیں جو متفق علیہ ہیں اور ان چیزوں کو چھوڑ دیں. یہ سب سے اچھی بات جو متفق علیہ. یہ سب سے اچھی بات ہے جہاں میں محبت اور پیار کی بات کروں، وہاں متفقون علیہ. اور یہ ہستیاں ایسی ہیں جو محبتوں کو بڑھاتی ہیں. بالکل صحیح. ٹھیک ہے مفتی فتح زبان صاحب. نحمدہ ونصلی علی رسولہ الکریم. العلماء ورثۃ الانبیاء، علماء انبیاء کے وارث ہیں، اور علماء کا یہ فرض منصبی ہے کہ وہ بیلنس اور اعتدال کے ساتھ روحانی بیماریوں پر بھی مطلع کریں. قرآن کریم کی ایک آیت ہے جس میں فرمایا کہ کل حزب بما لدیہم فرحون. اس کو روحانی بیماری اکتفا بر جزیات کا نام دیا جاتا ہے کہ ہر آدمی اپنے نظریات ہی پر مطمئن اور خوش ہو جاتا ہے. قرآن کریم میں سورہ مائدہ میں رب کریم نے اہل کتاب کو خطاب کیا، یا اہل الکتاب لا تغلو فی دینکم غیر الحق، کہ تم اپنے دین میں غلو نہ کرو، حد سے تجاوز نہ کرو. وَلَا تَتَّبِعُوا أَهْوَاءَ قَوْمٍ قَدْ ضَلُّوا مِنْ قَبْلُ وَأَضَلُّوا، کہ فرمایا کہ تم اپنی خواہشات کی اتباع نہ کرو. دیکھیں حدیث پاک میں آتا ہے کہ جو بیماریاں بنی اسرائیل میں پیدا ہوئی تھی وہی بیماریاں میری امت میں پیدا ہوگی. حذو النعل بالنعل، جیسے ایک جوتا دوسرے جوتے کے سائز میں برابر ہوتا ہے، اس میں ایکویلنسی ہوتی ہے، اسی طرح وہ بیماریاں اس امت میں سرائیت کر جائے گی. اس میں بڑی بیماری ہے غلوف کی بیماری، کہ ہم کسی ایک نبی کی شان بیان کرتے ہوئے دوسروں کی شان میں تنقیص کر رہے ہوتے ہیں.
किसी एक सहाबी की मनकबत और फजाइल को बयान करते हुए गैर महसूस तरीके पर दूसरों को डिग्रेड कर रहे होते हैं। किसी एक उम्महातुल मोमिनीन में से किसी एक की जुजी फजीलत को हम जस्टिफाई और जस्टिफिकेशन बनाकर दूसरों की अजमत को घटा रहे होते हैं। माशाअल्लाह माशाअल्लाह। कारी खलील रहमान जावेद साहब, अब आपकी बारी है, लेकिन चूंकि मुझे पता है आप बड़ी तफसील के साथ जवाब देंगे, कुछ और पहलुओं में जिनकी तरफ आपकी निगाह गई होगी। एक वक्फा में ले लूँ ताकि आपकी बात न कर सके। एक वक्फे के बाद हाजिर होते हैं कारी खलील रहमान जावेद साहब का हम सब जवाब सुनने के लिए बेताब है, लेकिन पहले एक वक्फा। अस्सलाम वालेकुम व रहमतुल्लाह। सबसे पहले तो मैं मोहतरम हमारे फजल सुबहान साहब ने जो कुछ बयान किया, मैं ये समझता हूँ कि वो मेरे दिल की आवाज़ थी और वो मेरी गुफ्तगू की तमहीद है। मैं तमहीद बांधे बगैर मौजू पे ही आ रहा हूँ, क्योंकि अब वक्त भी बाकी है, थोड़ा है, काफी है, वक्त भी थोड़ा है। नहीं थोड़ा नहीं है, आप अपने आराम से बात करें। और आपके पकोड़े भी ठंडे हो रहे हैं। तो ये सारी चीज़ों को देखना पड़ता है। अल्लाह आपको जज़ा खैर दे। पहली बात तो ये डॉक्टर साहब माशाल्लाह ये एक मुख्तलिफ मकातब फ़िक्र का एक पैनल बैठता है। जो मसला जो सवाल आपने उठाया सैयदा फातिमा ज़हरा रज़ी अल्लाह ताला अन्हा की फजीलत का, शान का, मकाम का, मर्तबे का, उसमें मैं समझता हूँ किसी भी मुसलमान को ना कोई इख्तलाफ है नहीं, और ना किसी मुसलमान को कोई कदगन है। बिल्कुल। और जो इस किस्म की मैं समझता हूँ दिल में नफरत रखता है, हम उसको मुसलमानों में शुमार ही नहीं। वाह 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 वाह, भाई क्या कहना है, भाई क्या कहना है, भाई क्या कहना है। अब बात अगर सैयदा फातिमा ज़हरा का अगर वो त्यौहार है, वो दिन है, अगर वहीं तक बात रहे तो खूबसूरत बात है, सुभान अल्लाह। जी जी। लेकिन अब वो मिंबरों पे चढ़ के हजरत अली को भी लोग लानते कर रहे हैं। कौन लानते कर रहे हैं? पहली बात यह है कि हम उस बंदे को भी खुद मलऊन समझते हैं जो सैयदना अली और मुर्तजा को लानते देता था या देता है। वाह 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 वाह। और उस बंदे को भी मलऊन समझते हैं जो सहाबाए किराम में से सैयदना मुआविया, सैयदना अबू बकर सिद्दीक, सैयदना उमर, सैयदना उस्मान किसी पर लानते करता था या करता है, वो भी मलऊन। हम सहाबाए किराम में से किसी की शान में गुस्ताखी करने को इस्लाम नहीं समझता। सही बात, बिल्कुल। पहली बात तो ये समझ लेनी चाहिए। और इस प्लेटफॉर्म से हमारा ऐसा मुस्बत पैगाम जाना चाहिए जो लोगों के दिलों में नफरत डालने की बजाय मोहब्बत पैदा करे। सही। बजाय इसके कि हम जलती पर तेल छीड़ के हमें उस पे पानी डालना चाहिए। बिल्कुल सही। और वैसे भी कोरोना का मामला है तो शायद कोई आदमी ये सोच के बात कर रहा हो कि किसी डॉक्टर ने कहा कि गर्मी से कोरोना मरता है तो इसलिए महफिल को गर्म किया जाए ताकि मरे। लेकिन उसमें ह्यूमिडिटी भी साथ चाहिए। आप देखिए सैयदा फातिमा ज़हरा रज़ी अल्लाह ताला अन्हा के लिए मैं समझता हूँ इतनी बात भी काफी थी कि वो रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की साहबजादी है और आपकी लाडली है। सैयदना अली और मुर्तजा की घरवाली है। बिल्कुल। हजरत हसनैन रज़ी अल्लाह ताला अन्हुमा की वालदा माजदा है। बिल्कुल। ये सारी फजीलतें फिर जन्नती खवातीन की सरदार। अल्लाह के रसूल जिस मर्ज में आप बीमार हैं और आपके पास आती हैं और इतने सदमे से अल्लाह के रसूल को देखती हैं कि आप ठंडे तश्त में पानी में हाथ डालते हैं, चेहरे पे फेरते हैं, बेसाख्ता मुंह से निकला वाह करबा भी है, मेरे अब्बा की तकलीफ देखी नहीं जाती। रसूल बुखारी के अल्फाज है, रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया ला करब बादल यौम, ऐ बेटी आज के बाद तेरे अब्बा को कोई तकलीफ नहीं होगी। सही। आज तेरे अब्बा की तकलीफ का आखिरी दिन है। आपने करीब बुलाया, सैयदा फातिमा ज़हरा से कान में कुछ कहा, हालांकि और भी वहां थे लेकिन आपने सैयदा फातिमा को बुलाया, कान में कुछ कहा, आप रोने लगी। फिर जब आपने देखा कि मेरी बेटी तो दुखी हो गई है, आपने फिर दोबारा बुलाया, फिर आपने कुछ कान में कहा और आप हंसने लगे। गोया आप आखिर वक्त भी जब दुनिया से आखिरत की तरफ रवाना है अपनी बेटी को हंसा के। हाय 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 हाय। ये मैसेज था पूरी दुनिया के लिए कि मेरी बेटी को कभी रुलाना। एक बात। दूसरी बात, हालांकि उस बात का इससे कोई ताल्लुक नहीं है और वो हजरत फातिमा ज़हरा की शान है, फजीलत है और उसमें हजरत अली की भी फजीलत है कि जिसमें अल्लाह के रसूल ने फरमाया कि बल्कि हजरत फातिमा ज़हरा खुद शिकायत करने गई, अल्लाह के रसूल आपने अपने भाई के बारे में सुना वो दूसरी शादी कर रहे हैं। आप उठे और आप जैसे उठे, हदीस में आता है आपने जो
चादर डाली कंधे पे, वो आपको इतना सदमा था कि उसको संभाल भी नहीं पाए, जमीन पर पीछे घिसकती भी जा रही है, और आप वहां पहुंचे। आपने फरमाया अली मैंने ऐसा ऐसा सुना है, याद रख ले, अभी उससे कुछ सुन ही नहीं रहे, याद रख अदुवुल्लाह की बेटी और रसूलुल्लाह की बेटी एक शख्स के निकाह में जमा नहीं हो सकते। हजरत अली ने कहा आमन्ना व सदकना। ये हजरत अली का ईमान था कि अल्लाह के रसूल ने जिस चीज से मना किया, अगरचे वो चीज जायज थी, आपने मना किया, हालांकि दूसरा निकाह मना नहीं था। नहीं, उनका कहने का मकसद ये था कि एक मिनट, मेरा कहने का मकसद ये है, इसमें हजरत अली की शान है कि हजरत रसूल अकरम का जैसे फरमान सुना, अपनी बात अपना फैसला सारा छोड़ दिया, रसूलुल्लाह के फैसले को ऊंचा किया। और सैयदा फातिमा ज़हरा रज़ियल्लाहु ताला अन्हा की भी इसमें शान हुई कि उन्होंने अपना एक दर्द दिल बयान किया, और रसूलुल्लाह सल्लम फौरन उस दर्द दिल के मदावे के लिए आप फौरन तशरीफ ला। फिर अल्लाह के रसूल का फरमान ये है, दोपहर के वक्त, जिसे अब अमूमन अरब उस टाइम पे कैलूला किया करते थे, आपने इशा के बाद और कैलूले के वक्त किसी भी शख्स को किसी के घर में जाने से मना फरमाया। ये एक आदाब है, यानी मुलाकात की। रसूलुल्लाह सल्लम खुद अक्सर कैलूले के वक्त में अपनी बेटी फातिमा ज़हरा रज़ियल्लाहु ताला अन्हा के घर में तशरीफ लाते थे। यानी उस उसूल से हटकर आप, ये भी था कि मेरी बेटी से मुझे मोहब्बत है, और ये भी कि आप अपनी बेटी के घर में अक्सर आना मोहब्बत का सबूत भी है, दामाद से मोहब्बत का सबूत भी है, और दोनों को आप खुश भी देखना चाहते हैं। और आप एक मौके पर आप आए और आपने देखा आज अली कैलूले के वक्त घर में नहीं। आपने फातिमा से पूछा, अब देखिए वो कितने सलीके वाली थी कि घर में बहुत सारी बातें हो जाती हैं। आज बाप पूछ रहा है कि बेटी अली घर में क्यों है? कहा अल्लाह के हबीब अभी कुछ किसी बात पे मुझसे नाराज हो गए तो वो घर में नहीं रहे। आपने बिलाल को भेजा, देखो मस्जिद में देख के आए कि हजरत अली आराम फरमा रहे। आपने बेटी से एक लफ्ज नहीं पूछा, ये नहीं कुरेदा गलती तुम्हारी थी या सैयदना अली उल मुर्तजा की थी, आपने नहीं पूछा। ये घर बसाने वाली हस्तियां थी, एक लफ्ज नहीं पूछा। फिर मस्जिद तशरीफ ले गए, हजरत अली लेटे हुए हैं, पहलू के एक हिस्से पर मिट्टी लगी हुई है। आपने फरमाया कुम या अबू तुराब, मट्टी वाले उठो। हजरत अली की आंख खुली और बू तुराब आपके मुंह मुबारक से सुना, इतना पसंद आया कि उन्होंने हमेशा के लिए अपने नाम के साथ ही इस कुनियत को लगा लिया, बू तुराब ही बना लिया। आप हजरत अली को लाए, दामाद को घर में हाथ पकड़ के लाए। मैं आज सारी बेटियों वालों को ये मैसेज देना चाहता हूँ जो कहते हैं हमारी नाक इतनी ऊंची है, हम बेटी वाले हैं, दामाद रूठ के गया है, अब वो इधर आएगा, दहलीज पे नाक रगड़ेगा, मिन्नतें करेगा, फिर हम सोचेंगे, फैसला करेंगे। ये बेटियों का घर बर्बाद करने वाले होते हैं। अल्लाह के हबीब जो बेटी का घर बसाना चाहते भी थे और बसाना जानते भी थे, अपने दामाद का हाथ पकड़ा, और रसूलुल्लाह सल्लम के खानदान जैसा कोई खानदान हम दुनिया में मिसाल ही पेश नहीं कर सकते। आपकी नाक से ऊंची नाक किसकी हो सकती है? आप हजरत अली का हाथ पकड़ के घर लाते हैं। दोनों में से किसी से नहीं पूछा कसूर किसका था, बात क्या थी, कुरेदा नहीं। ये सारी शान सैयदा फातिमा ज़हरा रज़ियल्लाहु ताला ने भी नहीं कोई बात निकाली, हजरत अली ने भी नहीं कोई बात निकाली। मेरा कहने का मकसद ये है कि एक की फजीलत बयान करते हुए हमें, जैसा कि फजल सुबहान साहब ने कहा, दूसरे की तनकीस की तरफ नहीं जाना चाहिए। देखिए नबी रहमत सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, ऐशा को ऐसी फजीलत हासिल है तमाम अरब की औरतों पर, जैसे अरब में सबसे मरगूब खाना था सरीद, जैसे उसको ऐसे फरमाया। और इसी तरह साहबा ने पूछा, रसूलल्लाह आपको लोगों में सबसे ज्यादा कौन पसंद है? आपने झट से कहा आयशा। उन्होंने कहा नहीं या रसूलल्लाह, हमारी मुराद मर्दों में से थी। आपने फरमाया आयशा के बाप से। तो जैसे आपने इब्तदा में अपने इंट्रो में कहा ना कि हमें ये नहीं कि जैसे सैयदा शुहदा, अब उसका जिक्र होता है तो भाई लोग हजरत अली हुसैन की शहादत को भूल जाते हैं, या हजरत हुसैन की शहादत का जिक्र आता है तो हम दोनों को मानते हैं। हम कहते हैं दोनों सैयद शुहदा हैं, दोनों के साथ जुल्म हुआ है, दोनों के साथ ज्यादती हुई है, जो नहीं होनी चाहिए थी, ये सब है। लेकिन जब
حضرت علی کی فضیلت بیان کی جا رہی ہے تو اللہ کے رسول نے یہ بھی تو فرمایا ہے مردوں میں سب سے زیادہ محبوب مجھے ابو بکر ہے، یہ بھی فضیلت بیان ہونی چاہیے۔ تو مقصد کہنے کا یہ ہے تاکہ بیلنس ایسا برابر رکھنا چاہیے جیسے سبحان صاحب نے فرمایا ہے، تاکہ سب کا میسج اچھے طریقے سے کنکلوژن یہ کر دوں، بہت اچھی بات ہے، بہت خوبصورت۔ میں دیکھیں آج بھی اس پلیٹ فارم سے یہی میسج گیا ہے محبت کا، پیار کا۔ آپ کو اللہ تعالیٰ سلامت رکھے، آپ کی زبان مبارک سے بھی یہی بات گئی ہے، مفتی صاحب بھی یہ چاہتے ہیں۔ اصل میں ان کا بنیاد تھی، انہوں نے اپنا نظریہ ایک بیان کر دیا، وہ ان کی بات بس ختم، وہ ان کی ایک نظریہ تھا، انہوں نے بیان کر دیا، آپ نے بیان کر دیا، آپ کی بات ہوگی۔ اور سب سے اچھی بات آپ ہی کی یہ ہے کہ سب سے محبت کی جائے، سب سے پیار کیا جائے، اور سب سے محبت اور پیار کو عام کیا جائے، اور اس پلیٹ فارم سے بھی یہی میسج آنا چاہیے۔ بہت شکریہ۔ مجھے تو آپ اکثر کہتے رہتے ہیں کہ اکثر آپ میسمی صاحب کی حمایت کرتے ہیں۔ ہاں میں تو ابھی بھی آپ ان کی حمایت کر رہے ہیں، دونوں آپ ابھی بھی آپ ایک دوسرے کے حامی ہیں، بہت زبردست قسم کے۔ ہاں بلکہ قریشی صاحب سے کبھی کبھی ہو جاتی ہے لیکن میسمی صاحب سے تو نہیں ہوتی۔ بس وہ میسوی صاحب نے اپنا عقیدہ بیان کر دیا، اچھا ہو گیا، تاکہ ایک بات کلیئر ہوگی۔ ایک وقفہ لیتے ہیں نا۔